बेरा नहीं, एक टुकड़ा गोला का दिया। स्याणी, कित तै ठा ल्याई तू यो? मंदिर में गई थी, वो पंडित जी बांडै था प्रसाद, अर यो दे दिया इसा, पाटण को टूटै। किमे थोड़ो खाया करे। बोल। एक बीघा में हो री सै। इसी यो किमे घणा सै। अर फिर मंदिर की प्रसाद तो कितनी खा ले। तो इतनी इतनी होया करे मंदिर पर, पूरो ठा ल्याई तू नारियल। बेरा ना स्याणा, थम तो मेरे ऊपर बळो ही बहुत सो। काम करूं वो को दिक्खो नहीं। कड़े धरती मूधी मारन, काम करना, दो दो बहू आ री तेरे आगे। फिर बहू आ री तो के मैं काम छोड़ दूं, हैं? काम छोड़ने, बहू ने ऑर्डर देंदी दिखे मन्ने तो, करे काम करदी दिखे ने, फलाणो काम कर ले ज्योति, फलाणो काम कर ले आशू। आशू ने बेचारी ने किताबां में तै फुर्सत लागे सै। हाँ, वा तो एक पढ़े सै ले। फिर? हाँ, आशू ने ना कहियो काम की, मैं पा री थमने नौकरानी। चक्कू लिया स्याणी, पहली ये आंगली कटवाई बैठी सै, मैं तन्ने डॉक्टरां ठाई फिरी जाऊं के? ओहो, तन्ने किते ना वैद ढुकाए, ये आंगली ने 6 महीने हो गए, पट्टी बांध ले उसकी, काचा मोबिल की। ले, चक्कू है मेरे हाथ। काचा मोबिल की? कितना तो खर्चा लगा दिया इस आंगली, फिर भी न्यू कह काचा मोबिल की। रहण दे, रहण दे। मिलक डॉक्टर ने कई दिन रह के आई थी। बंडे ना, प्रसाद खाणी है तो खा। ना तो रे बणी रहो भगवान की दया। ठीक सही हो, चक्कू तो काट के खा ल्यूंगी। हाँ, खा लिए चक्कू तो काट। न्यू करिए। वो तेली मौसी नथिया सै ना, उसके घी की कह गई थी। वो आशू सारा दिन पढ़े सै, माथा पचाई करे किताबां में, किमे घी खा लेगी। के बात स्याणी, अपने दो दो भैंस बांध राखी, यो घी कित जा सै? एक खोला का दूध का के लागे? कोई रिश्तेदार रहे, कोई अड़ोसी पड़ोसी, कोई मांगण भी आ जा, अर फिर घी कितना क लिकड़े सै, रोटी चोपड़ द्यूं सूं, इतने जणे खाणी है रे, घी उस खातर तो मोल ले आवे सै। हाँ, खागड़ी पाल लियो इसने, घी प्या प्या के ने, देख किस तरह घी आवे सै। और तो कोई माणस ए कोनी इस घर में। बाजार में जाओ तो थोड़े से बादाम और ल्या दिए। घी तो आप ही शहर ते लिया, वहाँ डेयरी में बढ़िया मिलेगा। आजकल ये लुगाई डालडा घी गेर दी इस बिलोवणा। शहर में के और किते ताव है, गाम वाला स्याणी, उसकी तसल्ली सै, क्रीम काढन सै दूध में ते। बेरा कोनी, मन्ने तो अपना घर का घी ने वो ही बढ़िया लागे। फिर करूं के, खोला एक सै, एक तो यो झोटा सै। वो तो झोटा सै, वा तेरी बात मान ली, वा बाखड़ी हो री, वा भी दिन इसने दे दे कोई, कोई खार की झोटड़ी लिया इसने दे के न। को गाय का को जित द्यांगा। ज्योति, झाड़ू लगा लियो तो चल बेटी, बटोड़ा में चलांगे, वो गोसे गासे उथल के आवां। स्याणी, एक बात सुन, गोसा उथल के ना आणा, या गोसा तरिया सुखा लियो। ये देखिए, अल्लाह गाय पर का पड़्या सै। मैं तो जाके न वो गोसा उठ के ना आऊं, देख के ना आऊं, जिद वो ना सिल गयो पावे। आग तो किसे ने छेड़ ले, आग आग भरी सै। वो को बनना चाहिए आगे। ल्या दूंगी लकड़ियां, रोटी ल्या दूंगी, खेत में वो बटोड़ा में जाया मां। ठीक सै जाया, मैं डांगरां ने संभाल लूंगा गेल ते। पाणी पुणी पियाणा सै के ना? ये उठ जा जी, पाणी दिखा दिए। ठीक सै। अर माड़ी जल्दी करके ना आइए। अच्छा हो। आजा, बटोड़ा में दाई खेत में चलां, दो लिकड़े में रोटी ले आवां। आशू पढ़दी होगी। आशू, आशू। हाँ माँ। ए बेटी, कदे तो नाड़ उठा लिया कर किताब में तै, नजर कमजोर हो जाएगी। तेरा सुसरा बैठ्या घेर में, चाह बना के दे दिए मांगे तो, हम बिटोड़ा में जा आवां। ठीक है। अर बाजार में जाओगा, बादाम ल्याणे के तेरे? माँ, थोड़े रह रहे हैं। और ल्या देगा। ठीक है। हे राम, इसी सासू सब ने मिले, मने तो मेरी माँ की कती याद नी आण देंदी। अर देख कितना सहारा दे सै पढ़ाई करण में, पीहर में भी इतना सहारा कोनी देवे। चाह बना दे बाबू ताई। बाबू के बेरा कब चाह मांगेगा, ले बना के दे दूं सूं, फिर पढ़ लूंगी। माँ, माँ ए, किन्ने गई माँ आज बेर? माँ। जेठ जी बोल रहे हैं। किन्ने गई माँ? हाँ जेठ जी। आशू माँ और किन्ने गई? बटोड़ा में जा रहे हैं। अच्छा बेटी, तू क्या कर रहा है? जेठ जी, मैं तो बाबू खातर चाह बनाऊं थी। ठीक सै बेटी, एक कॉपी और फालतू बना लिए, ले मैं घेर में जाऊंगा बाबू धोरै। जेठ जी, खेत में तै आए थे, रोटी खा लेंदे। ना, रोटी तो मैं फेर ए खाऊंगा, बना ले चाय एक बार। ठीक है। देख ले, देवता बरगा जेठ सै, माँ नहीं थी, रोटी खाणे बिना बैठ्या। हे भगवान, इसा कुणबा सब ने मिले। पी ले पाणी बे, यो भी पाणी कोनी पीवे। बाबू। हाँ बेटा रामपाल। के करण लाग रहा है? अरे के करूँ, तेरी माँ बटोड़े में गई सै, बोली पाणी दिखा दिए डांगरां ने, मैं उनको पाणी दिखा दिया। बाबू, बुढ़ापा में क्यों दुखी हो रहा है? हमें रह करनी है, आराम करया कर तू। के दुखी सूं, भूख दा मुंह लाग गया हो, मैं दुखी ने के, मन्ने तो बाल्टी ठा के धरनी सै। बाबू भतेरा कर लिया, इब तेरे दिन आराम करण के सै। अरे तू चाल आराम कर, मैं प्या ल्यूंगा पाणी तो। बेटा कोनी रहा, बैठे नै जक पड़े मन्ने। माँ बाप को सुभा ए सो हो जा सै। हाँ बेटा रामपाल, खेत में तै आए सै के? सिरसम सुथरी जाम री सै के? Our new करो, गेहूं खातर पाणी चालू कर दियो भाई, गेहूं नै लेट होण लाग रह्या सां। हाँ बाबू, पाणी पूणी लाके सारे रेडी कर दिए सै। अर वो विनोद किन जा रह्या सै? नौकरी पै तै आ गया हो तो उस पै पीसे ले ल्या रे, खाद के कट्टे ल्याणे थे। वो सांझ नै आ जाएगा बेटा, पीसा तो ले ल्यांगा अर खाद भी ले आइए। तू एक काम करिए। हाँ बाबू। तेरी ताई नथिया का घी ले आइए, तेरी माँ कह के गई थी। अच्छा, बोल राख्या सै के? हाँ, बोल राख्या सै। ठीक सै बाबू, मैं घी तो ले आऊंगा। एक काम करे, वा चाय बनाण लाग री सासू, आजा बैठ जा, पीवांगे दोनों जणे। चल पीवांगे, घोटा पाणी पी ले यार तो एक बारी भाई। पी ले बाबू, आजा ना। चल, ये उरो बुरा होगा भाई, कादा कर देगा। आजा। जब पढ़ लियो तो रोटी टुक्का घाल दे, भूख लाग रही सै। कदे तो खुद घाल के खा लिया करो, न्यू बेरा पेपर सिर पै आ रहे जमा। तन्ने न्यू बेरा सै, कै तो तू घाल के देवे अर कै माँ घाल के देवे, जिद के भी टूक भीतर जावे सै। घाल ल्या दूंगी। अरे एक बात और सुन ले, पढ़ाई पै ध्यान देवे ना इतना, थोड़े बहुत ही मेरी माँ ते जितनी तेरी कदर कर रही ना, उतनी तन्ने भी करनी सै। कदे पढ़ गी दो अक्षर अर लाग जा नौकरी। देवा के लिए नाटक में कहावत होई थी, पढ़ लिखी वा के लागी थी अर माँ बाबू के मारी थी ठोकर, इसा काम ना कर दिए। आपनै इसा लागे है? लागदा तो कोनी इसा, फिर भी मेरी माँ अर बाबू नै तेरे तै घणी उम्मीद सै। मैं तो नाट गया था, माँ की मन्ने जरूरत पढ़ाण की, नौकरी में लाग रहा था, वो अपणा खेती होण लाग रही। तेरे तो फालतू अच्छे लागे हैं मन्ने माँ बाप, इनकी गेली गलत करके मैं कित जाऊंगी, मन्ने सुरग में सजा हो जाएगा फिर। सुरग नरक की बात कोनी, बात साड़ की। एक बात बता, माँ तन्ने बेटी की ढाला राखे सै। तो मैं भी सासू कोन मानूं, तो कती माँ मानूं सूं। अपने परणा पर ये कदे बुढ़ापा में इनकी खराब माटी कर दे। टेंशन ना लो। और रही बात माँ बाबू की, तो रामपाल भी ना माँ बाबू तै घाट ना सै। मेरे तो बाबू के बराबर सै रामपाल। आज तक मन्ने न्यू ना बेरा खेत में के हो सै, के नहीं हो सै, डोला चढ़ के ना देख्या मन्ने। ये तो सही। ठीक सै ना? अर जा, एक कोपड़ी चा प्या दे, रोटी तो मैं माँ का आया पाछे खाऊंगा ही। ठीक है। जा। देख ले, उस महारानी ने कुछ नहीं कहने दे। ज्योति। हाँ माँ। कर लिया काम? हाँ, कर लिया माँ, पर न्यू कहूँ थी, मैं शहर में जाऊँ राशन ल्याण ने। अच्छा माँ। दो तीन चीज खत्म हो रही है, तन्ने मंगाणा के किमे? ना माँ, मन्ने तो किमे कोनी मंगाणा। देख ले, उस खातर, आशु खातर ल्याऊं मैं और सौदा तेरे खातर ल्या दूं। मन्ने तो कोनी जरूरत किमे, तेरी लाडली बहू खातर ल्या दे। ज्योति। हाँ माँ। के सोचण लागी, किमे याद करे है के? ना माँ, किमे याद कोनी करती। किमे और कोई छोटा मोटा सामान तेरा सामण रहा तो मन्ने बता दे बेटी। ना ना, मेरा तो किमे कोनी सामण रहा। बेटी, शर्माण की जरूरत कोनी। रामपाल का तन्ने बेरा ही सै, खेती बाड़ी आला जमींदार आदमी सै, उसने कोनी बेरा छोटी मोटी चीजां का। अर जो भी चीज चाहिए, मन्ने तू बता दिया कर। मन्ने तो इसी है तो आशु, अर इसी है तू। तू उस तै आच्छी लागे अर वा तेरे तै आच्छी लागे। ना माँ, मैं के कहूँ हूँ, मन्ने तो किमे मंगाणा ही कोनी। ठीक सै बेटी, ये बर्तन धो के ना, अर वो दो गुदड़े धो राखे सै, वो सुखा दिए बेटा, हैं? ठीक सै माँ। हाँ। हाँ, मैं पा रही हूँ एक फालतू काम करने। उसने ना कह दे, उसने सिर पे बिठाए रखो 24 घंटे। आज यो ल्या के दूँ, आज आशु खातर आज यो ल्या। हाँ, देखे सफाई तार सै, ल्याणा तो किमे था ए कोनी, मेरा खून फूकण ना आई थी उरे। जणु जला या देख के ना, भाई तारीफ करे उसकी। के कर सकां, किमे न किमे तो करणा ही पड़ेगा इनका। Our new काबू कोनी आवे, मन्ने ही किमे करणा पड़ेगा। पेपर कती सर पै आ गए मेरे तो जम्मा। हाँ, के बात है? बड्डी होगी मैं तेरे तै, किमे तो शर्म कर ले। तू न्यू किताब क्यों खोसे है बेबे? तन्ने न्यू बेरा मेरे पेपर लौड़े आ रहे, पहले मैं टेंशन हो रही है। किते ना तू लेक्चरार लागदी, अर किमे काम करवा दिया कर, कोई ना कहंदा तो तू करे कोनी के। आए बेबे, मैं के काम ने नाटू सूं, वो तो ये पेपर चालण लाग रहे सै, अर जब टेंशन हो रही है, जब घणी पढ़ू हूँ। टेंशन तेरा कोनी, टेंशन तो मेरा हो रही है। एकली की पांख पाटी रह सारा दिन, अर बैठी रह तू जची, नू कोनी थोड़ा बहुत काम का सहारा लगवा दूं। तो आए बेबे, मैं के काम करण ने नाटू सूं, वो तो पेपर थोड़े से लो आ रहे हैं, जब काम करण में इतना ध्यान कोनी जांदा, पढ़ी जा सूं। हाँ, महारानी बन के बैठ जा है, बस पढ़ाई का नाम ले लिया, किताब उठा के बैठ जा, नू कोन दिखा, भाई एकली लागी रह, थोड़ा बहुत सहारा लगवा दे। अरे बेबे, माँ कही जा सै, बेटी पढ़ ले, बेटी पढ़ ले, नौकरी लाग जाएगी ना, मन्ने के शौक सै। हाँ, माँ का के है, माँ आधी हाण तो सत्संग में रह, अर आधी हाण घरां, आधी हाण बाजार में रह, सारी हाण तेरा खर्चा पूरा कोनी होंदा। अर पांच काम खाणी है, अर पांच ही बार डांगर बांध के गेर रखे मेरी छाती पे। कोई बात नहीं बेबे, नौकरी लाग जाएगी, सारे डांगरां ने बेच देवांगे, टेंशन ना ले तू। खड़ी होके अर चा बणा के ल्या दे, मेरा सिर पाटण लाग रहा है। एक दिन करके देख ले, तन्ने बेरा पाट जाएगा। इतनी गुस्सा ना करे, काम भी मैं कर दूंगी बेबे, क्यों टेंशन ले है? कोई बात ना, मैं पढ़ लूंगी, पीछे मैं काम कर लूं और तेरी चा बना ल्या दे। हाँ, इस जबान जबान का खा रही है, करके खाओगी जिदे बेरा पट जाएगा। अर खड़ी हो ले जा। ए बेबे, रोले ना करे, ले मैं तेरी चा बना के ल्याऊं सूं, पाछे पढ़ लूंगी। मीठी मीठी बात है, तेरी सासू आगे चलाया कर, मेरा आगे नहीं। आप तो दिखा ही कोनी। बैठ जा महाराणी बन के ने, जणु महाराणी आ रही सै उरे। मैं सूं एक बांदी, काम लागी रहूं 24 घंटे। एक वा बुड्ढी सै, लेबर जिदे लिकड़ जा है बहू किन्ने, नू कोन दिखा है भाई, एकली लागी रह बालक, या भी बालक सै, काम करवा ले थोड़ा बहुत लाग के ने। सिर में दर्द कर दिया। ज्योति, ज्योति ए, ज्योति। हाँ माँ। आशु। हाँ। के करण री बेटी? चाय बनाऊं थी माँ। ज्योति के करे है? उसके सिर में दर्द हो रहा है माँ, ने बोली चाय बना ले, मखा बनाऊं सूं मैं। ईब तो ठीक ठाक साड़ी के गई थी 2 घंटा पहली। ले, तेरा सूट सीवणा के रखा था, वो लेके दिया है। ज्योति! बेटी, तने 20 बजे का रखा है, तू अपनी पढ़ाई में ध्यान रख मेरी लाडो। ए माँ, कोई बात ना, वा भी सारा दिन लाग। हाँ ए, या चाय बनाण लाग रही, तू नहीं बना सके थी? माँ, मेरे सिर में दर्द हो रहा था। इसने पढ़ लेने दे, इसका पेपर सिर पै आ रहे सै, मैं काम की ना कहूँ। ना माँ, मन्ने कोन कही। माँ, इसके सिर में दर्द हो रहा था, मखा ल्या मैं चाय बना दूँ सूं, आराम हो जाएगा। तो न्यू कर, यो धर दे तेरा सूट और जा पढ़ ले। ज्यादा चूल्हे चौके में ध्यान ना देवे, अक्सर देख लिया कर। मैं तो न्यू सोचूं, कुकरे घर का काम तो बच जा, घर का काम तो बच जा। और तू बेटी, इसकी बहुत करड़ी पढ़ाई सै, तने बेरा है, रात ने भी सारी रात पढ़े सै। एक कड़क होगी। हाँ। या चा संभाल ले, और तने तो कोनी मंगाया, एक सूट तेरा ल्या दिया सै, ठीक, और दो तीन पत्ते बीन दियांगे ल्या दिए, अच्छा लगे वो ले लिए। ठीक सै। गेल्ला चाल पड़या कर कुआं बाजार में, किमे चीज खाण ने जी करे, खुआ ल्याऊं, तन्ने कोसी ना सै। ना माँ, थाम ही ठीक लागो हो बाजार में जांदे, मैं सुथरी लागूंगी? हे, मैं तो बाजार में सारी हांडू सूं, फिर न्यू है, वा तो भाई पढ़ाई करे अपनी, कोनी लिकड़े, तू तो चाले सके है, एक आधी बार बाहर घूमे, मैं भी न्यू कहूँ छाती चौड़ी करके, या सै मेरी बहू। ठीक सै माँ। हाँ जा, या छाण ले चा, ये बता, और गोली ले ले, सिर में दर्द हो रहा है तो। ठीक सै माँ। न्यू कह गोली ले ले, गोली तो मैं कदे न कदे तन्ने दूंगी, बुड्ढी, और वा भी सल्फास की। बस बाट ए न्यू देखूं हूँ, कोई न कोई मेरा टाइम आवे। माँ, माँ किने गई? माँ ते अलावा और भी सै इस घर में कोई? के बात होगी स्याणी? के बात होगी स्याणी? इस घर कानी भी देख ले, के हो रहा के नहीं। किस तरह गर्म हो रही है, के कोन देखा घर कानी? और खेत में पड़्या रह है सारी हाण, कोई मेरे पे भी ध्यान दे लिया कर। तेरे पे ध्यान दे में तेरा के हो जा सै? जमींदार आदमी सां, काम तो करना ही पड़ेगा। हाँ, बेरा तो मन्ने जिदे पट गया था, जिस दिन मैं आड़े ब्याही आई थी कि मैं जमींदारां का ब्याह रखी हूँ, और मेरे तो 10-12 साल न्यूए रेता में रुला दिए थमने। मन्ने भी बेरा सै, तू कि तू प्लस 2 पढ़ रही सै, तू पढ़ लेंदी, तन्ने के रोकी थी के? हाँ, मन्ने पढ़ाओगे थम ABCD? हाँ स्याणी, तू न्यू बता, तन्ने कमी के छोड़ दी, तन्ने के चीज कोनी लेके दी? मैं नहीं ल्याऊँ तो माँ रही, जो चीज की जरूरत हो माँ ने बोल दिया करे। हाँ, बस सारी चीजें माँ ही पूरी करेगी, थम ही ना सोचियो मेरे बारे में किमे भी। वह लोग लुगाई देख, उनकी कपड़े की प्रेस कोन टूटदी, और वा छोटनी, वा किताब लेके बैठी रहवे है, थोड़ा बहुत सहारा लगवाया करे है। तो स्याणी, उसके पेपर चाले सै, और पढ़ के किमे बनेगी तो अपना ही नाम होगा, तेरा दिक्कत के सै? हाँ, तो थोड़ा बहुत काम भी करवाना चाहिए। मैं आड़े बांदी कोनी आ रही, मैं भी ब्याह के आ रही हूँ। तो पेपर दे पाछे करवा देगी, इसने तो काम भी कोनी घर में अपना, दिक्कत के सै? तू चुपचाप बना लिया जाके। के करवा देगी पेपर दिया पाछे? काम करण का टाइम ही सही, पेपर दिया पाछे वा काम करवाओगी, फिर तो वा नौकरी लाग जाएगी, फिर क्यां के काम करवाओगी? फिर तेरे सुहान को नौकरी की उसका है। आगी, छापा मार लिया बोल। जा, करवा दे माँ ने किमे काम है। हाँ, बस या जानियो, मन्ने सांस ना लेण दियो सुख तै। इस लुगाई का हो के गया भाई? पहले ठीक ठाक रहा करदी, अचानक आज भाई किस तरह बदल रही है? बातें सुन सुन आई। अच्छा, या पढ़ाई चालै सै, हांडै है यारां गेल्या मोटरसाइकिल पे बैठ के नै। आ जा तू घरां, आज तेरी ठिकाणे लाणी सै। चाय पाणी पी जाओ। चाय पाणी तो फेर कुआं पीवांगे, तो भाई साहब घर आवैंगे। ठीक है जी। हाँ, ठीक है, चला। महाराणी नै किमे ना दिखदा, काम पड़्या रो, टांग के झोला अर सीधी गई भीतर। माँ तो रह जान। बेरा नी बिजली कितनी बार डटेगी। माँ, आशु तै किमे घणी छूट नी दे रखी थमने? क्यां की? और देख भी लिया करो के हुआ के नी। इसा के कर दिया उसने? कर दिया, इस घर की इज्जत ना उछाल दी, बाहर को लगाओगी। बेटी, गोल गोल तो घुमाओ ना बात नै, किम बात हुआ मन्नै साफ साफ बता दे। मैं गोल गोल कोनी घुमांदी, अर मन्नै देखी सै जिद मन्नै आके कही, नी आज तक मन्नै कोनी कही पहला कदे। इसा के देख लिया लाडो? बेरा ना कौन था, किसकै गेला बैठ के आई सै। क्यां पे? बाइक पै आई सै, और क्यां पै आवै थी, जहाज तो आण तै रही। ए बेटी, कोई आंदा होगा उसका, वो कोचिंग सेंटर में तै बैठ के आगी होगी। क्यों छोटी बात की बड़ी बात करे? माँ, तन्नै लागै छोटी बात है, गली में ना हंस हंस के बतला थी, अर कोई देखे तो के कहेगा? मुंह भी कोन ढक री थी वा। ये पढ़ण आली छोरी हो चाहे बहू, वा मुंह ढक के पढ़्या करे के। माँ, इज्जत सै बाबू की गाम में, अर वा इज्जत राखणी इसका हाथ में सै। चाल, मेरे गेले चाल, उसनै मैं ही बताऊंगी। हाँ। तेरा आगे ही नी रपटा मार दिया ना, बेटी सै ना, तो बेटी के राह सिर रहो। न्यू कोनी, अगलो के आगे छोरे गेले मोटरसाइकिल पे बैठ बैठ आगी। चल। तै कवर तो क्या नहीं इतनी वो ए, तू चाल ना, मैं ही दिखा दूंगी दिन में तारे। इतनी खुल कोन दे रखी। ठीक है, मैं भी बेबे आई थी बस पेपर दे के। मैं खा आए। हाँ ना। माँ की बच्ची, किसकै गेल आई थी? हैं? कौन था वो? माँ, मारे क्यों है? के हो गया तेरे? जिते जाकर तेरी गिट्टी घोट दूंगी 1 मिनट में। तेरा शर्म ना आई? तेरी छूट दे दी पढ़ने की, तो इसका मतलब तू गुलछर्रे उड़ाने हांडेगी। के कर दिया माँ, मन्नै तो बता दे। के करवा रही है जो बैठ के किसके लाई है? सच्ची बता ना, मुंह तोड़ दूंगी मैं। माँ, न्यू कहता मैं तो भाई साहब ने भेजा सूं। हाँ, न्यू आ जाएगी, मुंह न ठा के बो किसे का गेला बिना जाने पिछाणे। ज्योति, इसी बात तू के कहवै है? माँ, न्यू कहवै था जेठ जी ने भेजा सूं, मैं तो जब बैठ के आ गई ना माँ, आज तक के बैठ के आई हूँ माँ? बैठ के हमने कोन बिठा के ले आओ कोई, हैं? तन्ने तो मेरी इज्जत माटी में मिला दी। अरे सारे बगड़ में रोशनी रोशनी हो रही है और तन्ने काला मुंह कर दिया मेरा। माँ, क्यों कर ऊंची ऊंची बोलवा रही है? अरे तन्ने के बेरा भाई इन बातां का, या सन है कहूँ नहीं। माँ, किमे बात भी हुई होगी, आज तक अपने घर में इतनी ऊंची आवाज में बात कोनी हुई। माँ, किमे होया भी होगा। अरे तन्ने के बेरा लुगाई इन बातां का, बीच में तो कह दिया, मन्ने इसे तो पूछण दे। मन्ने लगा। चुप। अरे मैं क्या कहूँ सूं? मेरा आगी समझ में, इसने क्यों इनकी पट्टी पढ़ाई है? तू भीतर ना ले, ना इसका छोर तेरा बजट जाएगा। यार चाहवा कोनी माँ, इसकी पढ़ाई देखे जाना। अरे इसमें कोई कमी कोनी, जब न्यू कह रहे कोई जरूरत कोनी सांस पाड़न की। मन्ने तो सारा कुणबा बांध के रख रखा था। अरे दिखा डाल, झरनी कितनी नेर नेर खिंडोगे। चल भीतर ने। ठीक सै। अरे तू? माँ, इसी किमे बात कोनी, मेरा विश्वास कर माँ। और है विश्वास, कोई जरूरत कोनी, कोचिंग कोचिंग सब बंद। मन्ने तेरे तै छूट दे दी। माँ, मैं तेरे पाँव पकड़ूं, कर लेण दे माँ मन्ने पढ़ाई। चुप हो जा, सांस भी रोला मचा रख्या है। क्यों सारा घर नजर ठा रख्या है? चल बेटी भीतर ने, भला हो तेरा, तन्ने मेरी आँख खोल दी। किसकी के आँख खोल दी स्याणी? बात सवा बता मन्ने। मेरा आंधी के सांप सूंघ गया, सारे चुप किस तरह हो गए, बोले कोनी। बात सवा बता। के बताऊं? सोचे जे तो बड़ी ये बात सै, हर नहीं किमे कोनी नी। इस बहू तै किमे घणी ए छूट दे दी आपां ने। मुंह मत काढ़े वा चीज खाण खातर, मुंह मत काढ़े वा चीज ओढ़ण पहरण खातर। हैं, कोडे बर सो, कोडे बर उठो, कदे न्यूए कोनी देख्या। ताला पूरे घर में कोनी। हर तन्ने मेरी शराफत का फायदा ठाया। मैं तो न्यू सोच्या, अक मेरे बेटी कोनी, मैं तन्ने अपनी बेटी देख्या करदी। हर तू मेरी चोटी में बुड़का भरेगी, भीतर न मर ले। माँ, मेरा विश्वास कर। तू चली जा बस, ऐसा ना हो कि किमे और ना होनी है। जा बेटा, कर ले काम। जा करे तू भी काम। बैठ स्याणी, किमे बात बताओगी जी, बात सवा बता, बात बताई बेरो पट्या करे। बूढ़ा ठेरा बैठक में रहा करे, और ओड़ तै ही सीमित रहा करे। लुगाई पताइयां न्यू ना बेरा, क्या बात पर लड़न लाग जा। अरे इबे मैं जीऊँ सूं, तेरी इज्जत ने कोई आँच कोनी आवे, तू अपना आराम तै रो। मैं तो स्याणी नू कुछ माड़ी सी आराम तै बोल्या करो, बाहर गाल ताई सुनो थी बोलती। आगे कोनी बोला। ठीक सै। ना शिकायत आवे। ले रोशनी, इब तो तन्नै एक एक पहर फूंक मार मार धरणा पड़ेगा। आज तो मन्नै न्यू बेरा पट गया कि बहुआं में दरार आणी शुरू होगी। इब तक तो मैं न्यू सोचूं थी अक ज्योति की नादान बुद्धि है, फिर इब मन्नै न्यू बेरा पट गया अक या इस बहू नै देख के राजी कोनी। बहुत सी बात इसी है अक मैं सुण के भी अणसुणी। इब तै दोनुआं नै बराबर राखणी पड़ेगी। जै बोल पड़ी आशु कानी तो ज्योति का घर उजड़ेगा, अर जै बोल पड़ी ज्योति कानी तो आशु का घर उजड़ेगा। मैं न्यू चाहूँ सूं के दोनों हाथां में लाडू रह जा, अर दुनिया न्यू नी कहवै अक रोशनी कै दो बहू थी, संभली कोनी। कमी आशु में भी कोनी। ये पाटैगा बेरा। अर ज्योति कह दे मन्नै, कोई मेरी आग लगावणी में पाणी गेर दे। हाँ, इसा तो हो ही नहीं सकता। अर इब बेरा पटैगा, जिद गोबर का तसला ठा के मेरे गेला चालेगी, लचर पचर कर दी। घणा सौदा ल्याड़ा न्यू खराब हो, देख ले, दाल किसी खराब होगी। हाँ माँ, वा कड़ै जा रही है आज? काल की दिखदी है ना। काम में जा रही होगी बेटी। मैं कहूँ थी ना, दे जाएगी आँखां में नून, देगी होगी, भली कोनी वा। ठीक है, मैं तो रुखाळी तो भतेरी राखी। तन्नै तो रुखाळी कोनी राखी। बेटी, बांधेड़ा तो डांगर भी ना रहवै। ठीक कह सै माँ। माँ, के करण लाग रही है? किमे नी भाई। बैठ जाओ। फिर इतना भूंडा मुंह क्यों कर रही है माँ? और एक खुशखबरी दे दूँ तन्नै। तावळा दे भाई खुशखबरी। आशु। माँ। आशु। ले बेटी। देख, तम इसकी पढ़ाई पर बरड़ाया करदे ना, इसने मेरे ती फोन पर सारी बता दी थी। अर आज देख ले, नौकरी लाग के आई है। आज तन्नै मेरा नाम रोशन कर दिया। रामपाल रे। आज तो सच्ची में ना रोशनी का नाम रोशन हो गया। सुणै है के? तेरा बाबू कित्थै है? माँ। कौन है? आशु। देख। बाबू। हाँ माँ। मेरी बेटी। इसने तो आज तो मेरी छाती चौड़ी कर दी मेरी बेटी ने। हाय माँ, इसने तो इसी वर्दी पहरी, सुसरे तो ओला भी कोन कर सकदी तो यार। बेटा, ठीक है बाबू। और शर्म बहुत सै। हैं? नजर ना लाग जाए मेरी बेटी। भाभी, थोड़ी बहुत शर्म तो आंदी होगी तन्नै। बेटी, देख, संस्कार ये होया करै। तू के सोचै है, तेरी बात्यां का मन्नै बेरा कोनी? फिर मैं माँ हूँ, न्यू कहा करै, मन्नै वो काम करया, सांप भी मर जा अर लाठी भी ना टूटै। जिद्दे तो तन्नै रोशनी कह दे सैं। अर रामपाल, माँ नै बता, वो उस दिन कुण था जो आशु नै घर ही छोड़ के गया था? भाई, वो मेरा दोस्त था, और जो मेरे कहने ते छोड़ के गया था, मन्नै लाया था। मेरे धोरै फोन आया था आशु का, अक न्यू न्यू अड्डे पे खड़ी हूँ। मन्नै रामपाल धोरै फोन करया था, अक तेरी बोड़िया उड़ै खड़ी है अड्डे पे, कोई हो तो कोई जाण पिछाण का, घर नै छोड़ देगा। जी रामपाल नै भेज्या था वो तो। मैं खेत में पाणी लाऊं था भाई, और टेम था कोनी, मैं सोचा भाई नै कह दे उसनै। अर भाभी, कई बार तो आँख्यां का देखोड़ा भी धोखा हो जाया करै। हाँ देवर, ठीक कहवै है। अर ठीक कहवै है। और कितनी गिरेगी? माँ, गलती होगी मेरे तै। या गलती है? तन्नै तो गुनाह करया है। अरे तन्नै छोटी बेबे पै उंगली ठाई है, इस तै पहले आई होगी तू। तन्नै इस घर के तौर तरीके का ना बेरा। तू के सोचै है, मन्नै तेरे चलत्रियां का बेरा कोनी? मन्नै बहुत पर्दा गेरया, बहुत पर्दा गेरया। फिर मन्नै मेरे आली चाल चले बिना काम चाल्या कोनी। मैं न्यू सोचूं थी अक ये दोनों भाण मिल के रहवै, पर तन्नै सारी हद पार कर दी। हाँ माँ, ठीक है, मैं गलत थी, मेरे पे गलती होगी, मन्नै माफ कर दे। क्या खातर? ए माँ। आज तन्नै मैं माफ कर दी। रुक जा भाई, आज मैं बोलूंगी। मन्नै बहुत दिन हो गए चुप खांची नै। स्याणा, उस दिन न्यू कहा था ना, अक स्याणी बोलदी कोनी, के बात सै मन्नै बता दे। या बात ये छोरे बताण लाग रहे। अच्छा। हाँ, इसनै आशु नै कोई मोटरसाइकिल पे छोड़ गया, अर या एक की चार बात। इसनै जोर बहुत आवै था काम करदे नै। अरे मैं भी झोटा जितनी देही ले रही सूं, अर मैं भी तेरे बराबर काम करया करदी। अरे बोड़िया, ये भाठा भिड़ाण वाला काम ना करया कर बेटी, पहली पूछे, पहली बात नै तोल ले फिर बोल ले। इब न्यू कर, तन्नै पढ़ना सै, इब इसकी तो बारी कटगी, तन्नै पढ़ना हो तो तू बता दे। ना माँ, मैं कोनी पढ़ती, आशु नौकरी लागी, वाए बहुत है। या तो आपकी नौकरी लेके न्यारी होगी तू। कोई बात नहीं माँ। इब मेरा फैसला यो सै, तू तेरे न्यारा हो भाई, अर तू तेरे न्यारा हो भाई। माँ। माँ। हाँ, मैं तेरा बाबू न्यारा ना। इतनी बावली बात करे सै तू। माफी का तो कोई खाना है कोनी। आज मैं इसनै माफ कर दूंगी, तड़कै और कोई दुरानी जिठानी सींग फंसाओगी। इसकै अक्ल लागणी चाहिए। ना माँ। ये बस इसी कोई बात कोनी यार, ना शिकायत का मौका दूं मैं। इसने घर से बाहर काढ दे माँ, फिर मन्ने क्यों न्यारा करे सै? भाई मेरी बात सुन, माँ तो इसका कल्याण खातर कह सै, माँ के दोनों दिल के टुकड़े सै, कुण सा इन्हें न्यारा पाड़ की राजी कोनी। स्याणी के बावळी बात करे सै, बंधी बुहारी लाख की, खुली बुहारी खाक की। बाबू, मेरी माँ ने यो घर आज तक कोन खंडण दिया, तू ही खंडण देगी के? रोशनी कह दे इसने, इस बात खातर तो सारा गाम रुक्के मारे सै। अक भाई वो रोशनी ने जवानी भर तो धंधा पीट्या, बुढ़ापे में भी दो दो बहुआं न्यू बांध की राख रही सै, जणू बेटी सै। माँ, ठीक कहवै सै, कोई बात कोनी, जो हो गया, इब अपने भी सुथरे दिन आगे, सुथरी ढाल रवांगे। ठीक है बेटी। मन्ने माफ कर दे बेबे, मन्ने बहुत कुछ कह दिया तेरे पे। तू भी अपनी जगह गलत ना थी। माँ सारा दिन काम करया करदी, आजकल की बहू कौन इतना काम करे है? पर इब नौकरी लाग गई, इब सारे डांगर बेच दूंगी मैं। हाँ, ये काम रह रहा था। अरे ले माँ। एक बात सै, माँ भी पूरी अरे यो पकड़ डंडा। बेटी, या टोपी तो तेरे सुथरी लागे, भगवान ने तेरे ते दुवाई है ना, इसकी लाज राखिए। माँ, आज या वर्दी तेरे कारण मिली है मन्ने, अर तेरा हक सै इसमें। ले माँ। बेटी, यो डंडा तो तेरे हाथां में सुथरा लागे। अर देख, या टोपी भगवान ने तेरे उढ़ाई है ना, तो इसकी लाज राखिए। कदे इस वर्दी के रंग में रंग के अपने फर्ज अर अपना परिवार ने भूल जा। किस्मत आळां ने मिले है या वर्दी बेटी। अर इसमें रह के बहुत से फर्ज निभाणे पड़े। स्याणी, तन्ने इस घर में बहुत कुछ करया सै, अर मन्ने तेरी या बात सुथरी कोन लागी, न्यारा हो जाओ। न्यू कहा करें, बंधी बुहारी लाख की, खुली बुहारी खाक की। मैं तो इन बालकां ने आजमाऊं थी, अक ये कितने दूर हो सके है। एक माँ अपना घर ने पाटता देख सके है के? हाय माँ, आंगलियां तै के न्यू न्यारे होया करे। ना बेटा। हैं? अरे इसे बात पे है ना, बाबा श्याम की सवामणी लावांगे। हाँ। ठीक सै ना? या बोल खाटू नरेश की जय।